हेलो फ्रेंड्स, मु सरिता वेलकम करुच्ची आपण मानक मोर चैनल सरिताज किचन स्टाइल को। आज मैं आपण मानक सहित शेयर करी पूरा रेस्टोरेंट स्टाइल नवाबी पनीर। ताहले आसंतु स्टार्ट करबा आज रही रेसिपीटी। फास्ट एठी मु नेछि हाफ कप क्षीर आ ये क्षीर रे मु किछि केसर को पके देछि। गोटे करेई रे मु नेछि गोटे कप पानी। पानी टिके गरम होला परे सेथरे दे देबा दुईटी मीडियम साइज रो कट्टा पियाज, गोटे इंच कट्टा अदा, 8-10 पाखुड़ा रसुण, 3टी कंचा लंका, दालचीनी, 2टी छोट अड़ेच, 4-5टी लवंग देदेबा। एबे ए सब को भल भाव में गोले नबा आ लीड को कवर करके 8-10 मिनिट फुटिया पे छाड़ीदबा। पाखापाखि 10 मिनिट हो गलानी। एबे आमे गैस को बंद करदेबा आ यह को ठंडा हवा पे छाड़देबा। ठंडा होला परे यार गोटे मु फाइन पेस्ट बने नीची। एबे से सेम करेई रे आमे दे देबा 2 चम्मच घी। एही ग्रेवी को घी रे बनेले बहुत बढ़िया टेस्ट आसता है। आपण एठी घी बदल रे बटर मध्ये यूज कर परिबे। एथरे दे देबा गोटे तेजपत्र, दालचीनी आ गुजराती आ हाफ चम्मच जीरा। जीरा को आमे फुटिया पर्यंत भाजी नबा और जीरा फुटी गला परे एथिरे आमे बनै के रखिता मसला को दे देबा। मसला को आमे भल भाव में कसी नबा। ए पियाज रसुण अदा को आपण बॉयल न करके मध्य पेस्ट बनै पारिबे, किंतु बॉयल कले यार बहुत बढ़िया टेस्ट आसता है। देखंतु मसला एबे भल भाव में कसी हो गलानी। एबे जीवा हमर नेक्स्ट प्रोसेस को 10-12टी काजू और 10-12टी आलमंड्स और 3 चम्मच पोस्त को मु आधा घंटे पूर्व पानी रे बतुरे के रखी। आधा घंटे पर मु आलमंड्स रो चोपा को छड़े कि यार गोटे फाइन पेस्ट बनै नीची। ए पेस्ट को आमे मसला सहित एबे ऐड कर दबा। एथे 2-3 चम्मच पानी दे दबा आ या को मसला सहित भल भाव में मिक्स करके कसी नबा। एठी मु नेछि 5-6 चम्मच दही। एथिरे हाफ चम्मच बेसन दे के भल भाव में मिक्स कर नबा। दही को भल भाव मसला सहित मिसई नबा आ या को 2-3 मिनिट पे कसी नबा। मसला भल भाव कसी हो गलानी। एथिरे हमें दे दबा गोटे चम्मच गोलमरिच पाउडर आ या को भल भाव में मिक्स कर नबा। एथिरे दे दबा स्वाद अनुसार लूण आ या को मसला सहित गोले नबा। एबे एथिरे गोटे कप क्षीर दे की भल भाव में गोले नबा आ या को फुटिया पे छाड़ दबा। क्षीर को मुझे फास्ट बॉयल कर नहीं थी। क्षीर भल भाव में फुटी गलानी। एठी मु 250 ग्राम पनीर को क्यूब साइज करके काटी नहीं। ये पनीर को आम ग्रेवी रे मिसई दबा आ भल भाव में या गोले नबा। यही ग्रेवी जदि आपन को बेसी थिक लगिला आपन एतरे आउ हाफ कप क्षीर ऐड कर परिबे, कारण ये ग्रेवीटा क्षीर ही होता है। एतरे बिल्कुल भी पानी यूज करा जाएनी। एतरे दे देबा गोटे चम्मच कसुरी मेथी आ या को मते भल भाव में गोले नबा। देखंतु एटी जो मु केसर मिसा क्षीर रखी थी यार कलर केते सुंदर चेंज हो जाए। आमे पनीर रे दे देबा और सब को भल भाव में मिक्स कर नबा। एथिरे बहुत बढ़िया फ्लेवर आने पाई गोटे चम्मच दे देबा केओड़ा एसेंस। गोटे चम्मच गरम मसला पके की गोले नबा। लास्ट रे आमे ग्रेवी रो टेस्ट को भल भाव में बैलेंस करिया पे दे देबा एथिरे हाफ चम्मच चीनी। भल भाव में मिक्स कर नबा आ यार लीड को कवर करके 1-2 मिनिट फुटिया पे छाड़ी दबा। दो मिनिट हो गलानी। एबे आमे लीड टी को बाहर कर नबा। देखंतु एथर प्रस्तुत हो जाइछि हमर नवाबी पनीर। या को गोटे बाउल ले सर्व कर नबा। यह को आपण रोटी परोटा नान सहित मध्य खाई परिबे। आशा करुच्ची आज रेसिपीटी आपण को निश्चित पसंद आसीथिबो। आपण या को घरे प्रिपेयर करंतु आ केमिति लागिला आपनकर एक्सपीरियंस मो सहित शेयर करिया को भूलिबेनी।
आ मोर वीडियो गुड़िक भल लगे या लाइक करूँ, शेयर करूँ और यहीपरि नुआ नुआ वीडियो नोटिफिकेशन पाइबापी मो चैनल टी सब्सक्राइब कलापर पाखरे बेल आइकन टी प्रेस कर दिंतु। पुणी देखा गोटे नेक्स्ट रेसिपी से पर्यंत विदाय दिंतु। रही बाय बाय।